हमरा बाबा कहियो किया हमरा बाबा मिलल कनिया करिया हो। 16 सोमवारी सही के एलिया बाबा तोहर नगरिया हो। बाबा एलिया तोहर नगरिया हो कहियो किया हमरा बाबा मिलल कनिया करिया हो। बाबा मिलल कनिया करिया हो। बाबा मिलल कनिया करिया हो। 16 सोमवारी सही के एलिया बाबा तोहर नगरिया हो। बाबा एलिया तोहर नगरिया हो कहियो किया हमरा बाबा मिलल कनिया करिया हो। बाबा मिलल कनिया करिया हो। बाबा मिलल कनिया करिया हो। हमरा बेर में किया हो बाबा फेरल तू नजरिया हो। कौन गलतिया के कारण हो बाबा कनिया मिलल करिया हो। बाबा कनिया मिलल करिया हो। हमरा बेर में किया हो बाबा फेरल तू नजरिया हो। कौन गलतिया के कारण हो बाबा कनिया मिलल करिया हो। कनिया मिलल करिया हो। 16 सोमवारी सही के एलिया बाबा तोहर नगरिया हो। बाबा एलिया तोहर नगरिया हो कहियो किया हमरा बाबा मिलल कनिया करिया हो। कहियो किया हमरा बाबा मिलल कनिया करिया हो। बोलबम कहत गेलिए पूरा डगरिया हो कहियो किया हमरा हो बाबा कनिया मिलल करिया हो। कनिया मिलल करिया हो। बोलबम बोलत गेलिए पूरा डगरिया हो कहियो किया हमरा हो बाबा कनिया मिलल करिया हो। 16 सोमवारी सही के एलिया बाबा तोहर दुआरिया हो। बाबा एलिया तोहर दुआरिया हो कहियो किया हमरा हो बाबा मिलल कनिया करिया हो। बाबा मिलल कनिया करिया हो। मिलल कनिया करिया हो। राइटर पंकज संगे बन के एलै कमरिया हो। बाबा बन के एलै कमरिया हो। कौन गलतिया के कारण हो बाबा कनिया मिलल करिया हो। राइटर पंकज संगे बन के एलै कमरिया हो। बाबा बन के एलै कमरिया हो। रामो उद्गार तोहर हो बाबा बन के एला पुजरिया हो। बाबा बन के एला पुजरिया हो। 16 सोमवारी सही के एलिया बाबा तोहर नगरिया हो। बाबा एलिया तोहर नगरिया हो कहियो किया हमरा हो बाबा मिलल कनिया करिया हो। बाबा मिलल कनिया करिया हो। मिलल कनिया